संगी हो, आज के ब्लॉग में स्वागत है सब दोस्तों ला। जय श्री राम। अउ मस्त मैं तो नहा धो के खा पी के एकदम बासी दबाए हूँ आज भाई। अब मोला भी जाना है फिलहाल संगी हो, बलौदा जाना है यार, लकड़ी चिरवाए। काबर के सुबह के मैं हा मोर भाई ल भेजे रहें गाड़ी लेके, अउ लोड हो गए है लकड़ी हा, अउ मोला जाना है चिरवाए। अब ये नहाही लगत है बंदा हा, अउ मस्त धूपो हो गए थोर थोर, मोरो ल धो देबे भाई, चार पाँच ठन धो देना यार। तो बिना देरी किए चलथन संगी हो, धूप के मजा लेत। अरे हेडफोन दे दे रे यार, जाना जाना प्लीज भाई प्लीज। हेडफोन रख ले तो संगी हो, काय खाली रहा तो गाना वाना सुनत रहा, कम से कम टाइम पास जरूरी है। हमें तो पता है छोटे। हाँ। कौन सा गाना सुनोगे? कौन सा गाना सुनूं बता दे, कौन सा गाना जानथस? आज मेरे यार की शादी। आज मेरे यार की शादी नहीं, पंचायत सीजन 3। चलथन संगी हो फिर बिना देरी किए। आ गई मोर गाड़ी है। तो फाइनली संगी हो मैं पहुंच गई लकड़ी मिल। देखा बड़े बड़े लकड़ी रथे संगी हो, मशीन रखे हो, मशीन लेगे के एती ओती। अउ ना भीड़ भी होए लगत है यार, कतना टाइम में खाली होथे त का पता। पर मोला का है, अंदर में बैठे बैठे आराम करो, चिल बेबी चिल। गर्मी बस के ना दिक्कत रथे यार, हर जगह ना ठंडा नहीं रहता, अच्छा नहीं लगे। तो बहुत भीड़ है यार, देखिए देखा तुम पूरा लकड़ी लकड़ी, बड़े बड़े लकड़ी, लाल लकड़ी, करिया लकड़ी। अउ मशीन रखे, देखा ढुलो के लेगे के रे, एती मिल है ते साइड में। संगी हो, जे ममा संग में आए हो, जे मन के लकड़ी लेके आए मिंटू से, ओमन के कहना है कि आज नहीं चिराए कहत है यार। वही मैं बोले हूँ ना, बहुत भीड़ रथे भाई, त हमन ला फिलहाल लकड़ी ला उतार के जाए ल परी संगी हो। कोई बात नहीं, होथे का करिहा। त फिलहाल खाली करबो तेकर ले चलथन फिर। थोड़ा सा भी बूता करिहन भाई, तेकर तुरंत सट ले पसीनेच निकल जाथे यार एकदम। लेकिन का करिए संगी, करे ल पड़थे, help, always help other peoples, you know। तो फाइनली संगी, मैं घर तो आ गए यार, गाड़ी लॉक वॉक करके साइड में लगा दे हूँ। का हो गया, घर में सीमेंट वीमेंट साने देखा था, कुछ कुछ बनाही लगत हे। हाय, मुँह आँखी धो लेथों, पसीना में ऐसे ही खराब लगत हे यार। अउ ट्रैक्टरो ह घाम में देखा था, संझा एती ले ओती इधर थे घाम होता, छैया पाथे, गरम हो जा रहे थे एकदम। खाना खा लिया दोस्तों। तो खाना खा लिया बंदा ने, देखा था। एहू दिन होना हीच बकबक करत रथे पूरा, देखतो तो सही था। संगी हो, बलौदा ले आए के बाद में थोड़ा रेस्ट कर दे रहे। अउ अभी जाना है अकलतरा यार, मोला बल्ली प्लेट लेहे। अउ गाड़ी ह देखा था घामे में खड़ रहिस, पूरा ना गरम हो गए होही एकदम। का बताऊँ, फिर लॉक कर डारथों महूँ खोलत खोलत यार। चलथन फिर बिना देरी किए संगी हो। दादरे अंदर आगी है भाई, आगी है संगी हो, आगी। अब मोला एक जने दोस्त भी ला लेके जाना है, यानी कि ओकरे हमन में ही जात हो, तो चलथन बिना देरी के संगी हो। Feel your frequency, feel your love around me. I'm drowning in my mind, don't wanna let you down. गाड़ी अभी लोड नहीं हो यार, गाड़ी लोड होते अच्छे मैं फिलहाल अभी थोड़ा पान खाए चल रहे हैं। पानी वानी पी ले थोड़ा बैठा भाई, बहुत गर्मी है पूरा। अब लोड नहीं होने लगा यार, अभी लोड होते अच्छे। I will always hold you down. Your heart will be kept safe and sound. But I don't wanna love you when I'm finally संगी हो, अकलतरा ले निकले के बाद घर पहुंच गए यार। अउ ह खाली हो गए, अउ मोर गाड़ी के बचे खाली होही, ओकर ले फिर निकलबो घर। खाना नहीं खाम, भूखो लगत है यार एकदम। भाई ये सूते होही टूरा। फिलहाल खाली करवा लेथों, तेकर ले सीधा घर चलता है। घर पहुंच के मस्त हाथ मुँह धोए ना, तब फ्रेश लगे भाई। हम डोकरी दे देखा था, अउ राखत रथे, मंजन भर सूते नहीं हो, गरुआ भैंसा राखत रथे, कोला में कुछ नहीं बोआए तब वो राखत रथे अभी। तब बारी है खाना खा के भाई। अब मोर भाई हो मोला अगोरत रहिसे खाना नहीं खाए। ये कुछ समोसा भजिया लाई कि क्या अगोरत रहिसे, लेकिन नहीं लाया। का करे, मामा की दुकान बंद है यार अभी। ये पानी तो। तो खाना वाना खाथन, मस्त कटहल सब्जी बनाए अम्मा ह, ओकर बाद थोड़ा आराम किया जाए सही है। खाना खाए के बाद फिर फोन लगाइस, खाली हो गए गाड़ी है तो फिर ले जात हूँ यार गाड़ी ले मैं तो। अउ ढकेल के एती आगू करे लगा थे गाड़ी ले, चाबी लॉक नहीं कर रहे हैं ओकरे वजह से। यह बात, लेके चलता हूँ घर फिर सीधा एला। हाँ, गाड़ी के अंदर है ना भाई, एकदम ना बकथे यार, अति ज्यादा। शीशा ह भी बंद रहिस ना, तो हवा नाम के चीज नहीं है भाई, आगी है पूरा आगी। दिमाग खराब हो जाए घर के पूरा। Make a sound. पूरी दाई दौड़त दौड़त आगे, देखत हा दरवाजा खोले। अम्मा मन नी त भाई ये खाना खात हे। बाहर में बैठे रहते दिन भर गरुआ राखत। खा ही मत दे, बारी लग गई। अब गरुआ सही में रहते रहे, देखत हे बाहर में। पूरा भाई ओतेच के आते देखत हा पसीना पूरा भींग गेन, फेर गोड़ हाथ धोए ल पड़ही। ओकर बाद थोड़ा रेस्ट दोस्तों। तो संगी हो, रात के खाना खाए के बाद मैं बैठे हूँ हमर अंगना में अकेला, देखत हा सुनसान एकदम। का ओके वीडियो मिक्सिंग करके अपलोड करना है यार, नेटवर्क के ना थोड़ा इशू रहते तो का करिहा, अंगना में बढ़िया चलते। तो I hope कि तुमन ला ब्लॉग अच्छा लगिस होही संगी हो। आज का ब्लॉग ला खत्म कर देथन, मिलथन कोई नया ब्लॉग में। सब दोस्त मन ला जय श्री राम, गुड नाइट, बाय।